जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हौं संगवारी हो। आज के डेट है संगवारी हो 1 सितंबर 2022 और अभी के अराउंड 7:30, 8 बज चुके हैं संगवारी हो। तो संगवारी हो, नहा धो के मैं रेडी हो चुके हौं और रोशनी भी रेडी हो चुके हैं। तो अभी पूजा पाठ करबो कहथन संगवारी हो। आज गणेश के हमर दूसरा दिन है संगवारी हो, मढ़ावन। तो चलो हमन आरती स्टार्ट करथन और रोशनी जगा गे है, ठीक है। देख सकत ह पूजा पाठ अभी चलत है गणपति बप्पा के, और थोड़ा बहुत लाइट डेकोरेशन कर दे हन, ठीक है। यहाँ पूजा करत है रोशनी भी, ये दे। चलो चुपचाप बैठो। तो चलो आगे आप मन बने रहा। रिद्धि सिद्धि माता की जय। गणपति की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे। तीनों लोक 33 कोटि देवता, द्वार खड़े सब अर्ज करे, द्वार खड़े सब अर्ज करे। तो संगवारी हो, आरती कंप्लीट हो चुके है संगवारी हो। यहाँ पर फिर से थोड़ा बहुत पूजा पाठ चलत है रोशनी के, हमन के, मैं भी पूजा करहूँ अभी। देखो रोशनी पूजा करत है। पंजा पंजा वाला दू ठा लिखिन। और संगवारी हो, हर जगह म्यूजिक चलत है संगवारी हो, मौका मौका में वॉइस ओवर भी कर सकत हो आप मन, मैनेज करहू। तो संगवारी हो, मैं भी पूजा पाठ कर डारे संगवारी हो, काबर एक झिन अभी मोबाइल पकड़त बने नहीं, रोशनी करत है, सब कर डारे पूजा पाठ। तो चलो प्रसाद हुआ खाथन, खाना पीना खाबो, तो हम ब्लॉग ला फिर से स्टार्ट करबो। संगवारी हो, आधा घंटा सुरताए के बाद अब खाना मिल गे फाइनली। अब खाना पकाए नहीं रही, पूजा पाठ करके आके खाना ला पकाई। आप मन देख सकत हो रे, मोर भात निकल के चटनी ए जगह, आए दे दार, आए दे रोशनी के भात, और रोशनी भी खात हे खाना। तो चलो संगवारी हो, खाना हजम करथन। तो संगवारी हो, खाना पीना हो गए संगवारी हो। अभी अराउंड 12:30 हो गए संगवारी हो। अतका टाइम ला आराम में करत रहे और कहाँ कोनो तो जाना नहीं है, ठीक है। तो खाना तो मोर हो गए पेट, 12 बजे पेट पूजा है, तो रोशनी खात है 12 बजे के, ठीक है। संगवारी हो, अभी के अराउंड 6 बज के 30 मिनट हो चुके हैं संगवारी हो, और मैं जगह पंखा चालू कर दे हूँ। काबर के अभी गणेश के सीजन चलत है, सब गाना चलत है गणेश के हर जगह, तो कॉपीराइट आए के टेंशन हो गई अब मोला, तो कर बना। अब देखा तो बीच बीच में ना सिनेमेटिक शॉट टाइप के बता दूँ म्यूजिक डाल के, तो आप मन देखत रहू। अभी फिलहाल जैसे बाहर निकलहूँ तो म्यूजिक बजत है, तो ओकर मैं वीडियो बनाहूँ, बनाए हुए बाकी ना म्यूजिक के साथ में अपन देखू भाई, ओकर लिए स्टोरी है दिल से। और काय कर सकूँ, घर में आथूँ और पंखा ला चालू करके मैं वीडियो बनाना पड़थे मोला। अब अगल बगल सब बंग म्यूजिक बाजत, सब बंग, तब काज करूँ भाई, गणेश के मौका है तो बाजही भाई। तो रोशनी ये चल दे गणेश जगह, मैं हाथ मुँह अभी धो डारे हूँ, तो मैं भी चलता हूँ। चलो आप मन देखत रहो म्यूजिक के साथ में। तो संगवारी हो, अभी आरती स्टार्ट करने वाला हूँ। ये देखो, आरती पूरा सज गए है। तो चलो संगवारी हो, अपन बने रहो आप। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूसे की सवारी। संगवारी हो, आरती हो गई हमर कंप्लीट। और यहाँ फिर से पूजा पाठ स्टार्ट हो चुके हे। दे रोशनी अभी शरण में हेबे हमर गणपति बप्पा के, आप मन देख सकत हा। और यहाँ पर लइका पिचका के मन सब इकट्ठा हो गए हे। हमर मोहल्ला के दो चार झी लइका मन तो आगे। प्रसाद झोंका बस। हाँ, हाँ, हाँ। जय कह दे बेटा, जय कह दो। जय। हाँ, जय कह दे। हाँ, सब लोग लाते दे। हाँ, ठीक करे, ठीक करे। तो यहाँ प्रसाद बांटे के काम चलत संगवारी हो।